बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं अशकीर मलिक आपकी खिदमत में हाजिर हूँ। इस वक्त जोड़ तोड़ और सियासी राब्तों में एक बड़ा ब्रेक थ्रू हुआ है। इस बड़े ब्रेक थ्रू की बड़ी खबर है जो मैंने आपके साथ शेयर करनी है, क्योंकि वजारत उज़्मा ही नहीं बल्कि और भी बहुत अहम ओहदे हैं जिनके हवाले से अहम फैसले कर लिए गए हैं और इन इब्तदाई राब्तों में तकरीबन हतमी फैसले हो चुके हैं। लेकिन अभी भी ज़रा ये सिलसिला आपको अगले 2 रोज़ तक इसी तरह चलता हुआ दिखाई देगा, लेकिन उसके बाद एक बड़ा इज्तिमा और उस इज्तिमा में सारी सूरत हाल वाज़े हो जाएगी। लेकिन इसके साथ साथ अडयाला जेल के मुकीम के लिए भी एक खबर है। मैं ये समझता हूँ कि खबर तो अच्छी है, लेकिन शायद वो इस अच्छी खबर या अच्छे रिस्पॉन्ड का अच्छे अंदाज से जवाब नहीं देंगे, क्योंकि उनका मिजाज ही ऐसा है और वो किसी की जो जस्टर है, गुड जस्टर, उसका उस तरह से जवाब दे ही नहीं सकते, क्योंकि आज तो मजबूर है ना बंदा। तो सर इस वक्त क्योंकि पिक्चर काफ़ी क्लियर हो चुकी है, कौमी असम्बली के तमाम जो हलके हैं उनके रिजल्ट्स सामने आ चुके हैं, तमाम सूबाई असम्बलियों के जो हलके हैं उनके रिजल्ट सामने आ चुके हैं, तमाम रिजल्ट्स जो हैं वो बिल्कुल वाज़े हो चुके हैं और पार्टी पोजीशन भी वाज़े हो चुकी है। जो आज़ाद हैं वो टॉप कर रहे हैं कौमी असम्बली में आज़ाद, यानी कि अब तहरीक इंसाफ वालों के हमायत याफ्ता आज़ाद कहते हैं, लेकिन कानूनी तौर पे तो ये आज़ाद ही हैं सर। तहरीक इंसाफ इन लोगों को क्लेम कर रही है, लेकिन अगर वो कहते हैं ना कि हम तहरीक इंसाफ का हिस्सा हैं तो ये अखलाकी तौर पर कह रहे हैं और इसको तस्लीम कर रहे हैं, ये अच्छी बात है। लेकिन कानूनी तौर पे उन पे किसी किस्म की कोई पाबंदी आयद नहीं की जा सकती, जिस तरह के बाकी पॉलिटिकल पार्टीज कर सकती हैं। अब अगर कोई बंदा शेर के इंतखाबी निशान पे जीत के आया है तो वो अपनी पार्टी पॉलिसी का पाबंद है। अगर वो अपनी पार्टी पॉलिसी के खिलाफ वोट करेगा, उसके खिलाफ जाएगा, तो उस पर डिफेक्शन क्लॉज लागू हो जाएगी और फिर वो नाअहल हो सकता है। अगर वो नाअहल हो गया तो फिर तो उसकी सियासत भी गई और ये जो इलेक्शन था ये भी गया, दोबारा वहाँ पे ज़िमनी इलेक्शन होगा। तो लेकिन ये जो आज़ाद आए हैं इन पे तो ऐसी कोई डिफेक्शन क्लॉज लागू ही नहीं होनी, क्योंकि ये आज़ाद हसीयत में आए हैं। इनकी जो गजट नोटिफिकेशन होगा उसमें जो इनकी हसीयत है वो आज़ाद वाली होगी, अगर ये किसी पॉलिटिकल पार्टी में शामिल नहीं होते। गजट नोटिफिकेशन जो है वो अगले चंद घंटों में, 24 घंटों के अंदर अंदर जारी हो सकता है। फिर उसके बाद कानूनी तौर पे इन तमाम जो आज़ाद आए हैं इनके लिए अगले 72 घंटे होंगे, यानी कि 3 दिन होंगे कि इन्होंने फैसला करना है कि ये किस जमात में जाते हैं। तो देखें ये फैसला क्या करते हैं, लेकिन खेल जो है वो ओपन है, खुला है, कोई भी कहीं भी जा सकता है, पाबंदी कोई नहीं है, कानूनी बाड़ कोई नहीं है। हाँ, अखलाकी बाड़ ज़रूर है। और मुस्लिम लीग नून की तरफ से ये खबर सामने आई थी कि उन्होंने जो असली वाले आज़ाद हैं उनसे तो राब्ता करने का फ़ैसला किया ही था और उन राब्तों के बाद उनके नताइज भी आना शुरू हो चुके हैं। अब जब मैं आपके साथ बात कर रहा हूँ, कोई 5 के करीब जो आज़ाद MNAs हैं वो मुस्लिम लीग नून का हिस्सा बन चुके हैं, जबकि दीगर कोई 10 के करीब ऐसे हैं कि जिनकी शमूलियत किसी भी वक्त हो सकती है। और इसी तरह पंजाब असम्बली में जो आज़ाद हैं उनकी शमूलियत का सिलसिला भी जारी है, वहाँ से भी कोई 4 के करीब जो MPs हैं वो तो शामिल हो चुके और बाकी एक ग्रुप की सूरत में आपको नज़र आएगा कि वो भी इसमें शामिल हो जाएंगे। लेकिन ये जो मुस्लिम लीग नून ने फैसला किया है कि हम तहरीक इंसाफ के हमायत याफ्ता जो आज़ाद हैं इनसे भी राब्ता करेंगे। अच्छा, ये कानूनी तौर पर तो राब्ता कर सकते हैं, लेकिन अखलाकी तौर पर नहीं करना चाहिए। मेरा ये ख्याल है कि तहरीक इंसाफ का नाम लेके जिन लोगों ने वोट लिया है उनको इमरान खान के नाम का वोट मिला है और ये तहरीक इंसाफ और इमरान खान का मैंडेट है, ये इस मैंडेट का एहतराम किया जाना चाहिए। हाँ, कानूनी तौर पे कोई इसकी बंदिश नहीं है, आप राब्ता करना चाहें तो कर सकते हैं, लेकिन मैं अखलाकी तौर पे बात कर रहा हूँ कि आप इसका एहतराम करें। हाँ, लेकिन अगर इन लोगों में से कोई खुद किसी दूसरी जमात से राब्ता करता है तो फिर वो अपनी राय में आज़ाद है सर, फिर वो जो फैसला करे वो फैसला कर सकता है। तहरीक इंसाफ अगर उनको रोक सकती है तो रोक ले। तो चले, मैं ज़रा, चूँकि मैंने अपनी जो मेरा राय थी
जो ओपिनियन थी वो आपके साथ शेयर कर दी कि ये ऐसा नहीं होना चाहिए, लेकिन इन्फॉर्मेशन मैं आपको दे दूं और तहरीक इंसाफ वालों को भी कि सर ये जो आपके नकली वाले आज़ाद हैं, इनमें से कोई 30 से 35 या 40 के करीब लोग ऐसे हैं जो इधर उधर चले जाएंगे, और इन लोगों के हवाले से ऐसी इतलात मौजूद हैं कि ये पहले ही कमिटमेंट दे चुके हैं, ये पहले ही फॉर्म फिल कर चुके हैं, ये दस्तखत कर चुके हैं, ये अपना जो अब आप उसको रेट कहें या इनके ज़मीर की आवाज़ कहें, तो ये फैसला कर चुके हैं। अब अगर आप इनको रोक सकते हैं तो रोक लो। आपके पंजाब असम्बली के लोग जो हैं वो भी फैसला कर चुके हैं, उनके भी राब्ते हैं और वो अपनी ख्वाहिशात का इजहार भी कर रहे हैं, और यहाँ भी इससे ज़्यादा तादाद है, कोई 50 के करीब ऐसे लोग हैं। अब ये भी उड़ान भरने को तैयार हैं, और इन सब का रुझान जो है ज़्यादातर ये पंजाब वाले जो हैं इनका रुझान मुस्लिम लीग नून की तरफ है। और मुस्लिम लीग नून का मैंने आपको बता दिया कि वो तो तैयार है, उन्होंने फैसला कर लिया है, वो कहते हैं कि हम राब्ता करेंगे। तो तहरीक इंसाफ वालों, अगर रोक सकते हो तो रोक लो, और आपको काम करना चाहिए, इनको रोकना चाहिए, अपने साथ शामिल रखना चाहिए। लेकिन इसके साथ साथ जो दीगर सियासी राब्ते किए जा रहे हैं, इन सियासी राब्तों में बड़ा ब्रेक थ्रू जो है वो हुआ है। एक तो सर इस वक्त सबसे जो ज़्यादा एक्टिव है ना, वो हैं साबिक सदर आसफ अली जरदारी साहब और उनके साहबजादे बिलावल भुट्टो जरदारी साहब। 8 फरवरी से लेके आज है मेरा ख्याल 11 फरवरी, आज के दिन तक, जब तक ये वीडियो रिकॉर्ड की जा रही है, इन्होंने मेरा ख्याल है कि 1 दर्जन के करीब परवाज़ें ली हैं। ये कराची, लाहौर और इस्लामाबाद की परवाज़ें हैं। 8 फरवरी को एक परवाज़ कराची से इस्लामाबाद गई, जरदारी साहब ने बड़ी अहम शख्सियत से मुलाकात की। फिर उसके बाद जो है वो 9 को मियां नवाज शरीफ ने स्पीच की। जरदारी साहब और बिलावल भुट्टो जरदारी साहब खसूसी त्यारे पे लाहौर तशरीफ़ लाए। फिर उसके बाद वापस इस्लामाबाद भी गए, फिर लाहौर आए, और अब जब ये वीडियो रिकॉर्ड की जा रही है, इस वक्त भी वो इस्लामाबाद है, लेकिन किसी भी वक्त लाहौर पहुंच जाएंगे। और उन्होंने आना इसलिए है कि यहाँ पे मुलाकातें जो हैं वो ड्यू हैं। वो पहली मुलाकातों में जो चीज़ें शेयर की गई, जो डिमांड्स रखी गई एक दूसरे के सामने, उन डिमांड्स पर दीगर लोगों के साथ मुशावरत और CEC की मीटिंग भी है। फिर उसके बाद अच्छा, यहाँ लाहौर के बाद फिर उन्होंने वापस कल जाना है इस्लामाबाद। कल इस्लामाबाद में अहम मीटिंग होगी पीपल्स पार्टी की, मुस्लिम लीग नून के ये जो राब्ते हैं। उसके बाद मुस्लिम लीग नून जो है वो मुसलसल मुलाकातें भी कर रही है। MKM के साथ मुलाकात हुई, वो आपके सामने है। इस मुलाकात में बुनियादी तौर पे इस बात पे इत्तफाक किया गया कि हमें मिलकर आगे बढ़ना चाहिए। अब इसका मतलब ये है कि दोनों जमातें इस बात पे मुत्तफिक हैं कि इन्हें इस वक्त ये जो मुबहम मैंडेट आया है इसमें मिलकर आगे बढ़ना है, यानी कि इकट्ठे हुकूमत साजी के प्रोसेस का हिस्सा बनना है। इसी तरह काफली के साथ राब्ता जो है वो किया जा चुका है। मियां नवाज शरीफ की मुलाकात जो है वो चौधरी शुजात साहब के साथ शेड्यूल है। लेकिन यहाँ भी ये जो असूली फैसला है वो ये है कि ये काफली जो इत्तेहाद बनने जा रहा है हुकूमत के लिए, इस इत्तेहाद का हिस्सा होगी और मिलके जो है वो आगे बढ़ा जाएगा। यानी कि वो जो माजी की PDM थी, आज वो तमाम जमातों में एक असूली इत्तेफाक है कि उन्होंने मुल्क को इस भंवर से मिलके निकालना है, और इस वक्त जो एक सूरत हाल पैदा हो चुकी है इससे मुल्क को निकालना है और हुकूमत कायम करनी है। लेकिन 2 बड़ी जमातों में इस वक्त मामला बड़ा, वो क्या कहते हैं, अपना टफ चल रहा है। दोनों की डिमांड ये है कि जी वजारत उज़्मा सानू दियो। आसफ अली जरदारी साहब, साबिक सदर साहब, अपने साहबजादे बिलावल भुट्टो जरदारी को वजारत उज़्मा के मनसब पे फाइज देखना चाहते हैं। उनका ख्याल है कि वजारत उज़्मा के लिए बिलावल बेहतरीन चॉइस है, यंग भी है,
اور وہ اس سے پہلے بطور وزیر خارجہ اچھا پرفارم کر چکے ہیں، وہ ان کے لیے وزارت عظمیٰ کے امیدوار ہیں، جبکہ مسلم لیگ نون چاہتی ہے کہ وزارت عظمیٰ ان کو ملنی چاہیے، اور ان کا یہ خیال ہے کہ چونکہ اس وقت قومی اسمبلی کی جو سب سے بڑی سیاسی جماعت ہے وہ مسلم لیگ نون ہے، تو لہٰذا یہ ہمارا حق ہے۔ لیکن اس کے ساتھ ساتھ اور بھی بڑے اہم عہدے ہیں، جیسے کہ صدر مملکت کا عہدہ، چیئرمین سینٹ کا عہدہ، اسپیکر قومی اسمبلی کا عہدہ، ڈپٹی اسپیکر قومی اسمبلی اور ڈپٹی چیئرمین سینٹ کا جو عہدہ ہے، یہ بڑی اہمیت کے حامل عہدے ہیں۔ تو لہٰذا یہاں یہ جو مجموعی طور پہ 6 کے قریب عہدے ہیں، یہاں پر بھی جو ہے وہ فیصلے ہونے ہیں۔ تو اس کے ساتھ ساتھ صوبائی حکومتوں کا معاملہ بھی ہے۔ صوبائی حکومتوں پر مسلم لیگ نون، پیپلز پارٹی، یہ دونوں 1% بھی جو ہے وہ کمپرومائز کرنے کو تیار نہیں ہے۔ مسلم لیگ نون پنجاب میں کسی صورت ذرا سا بھی لچک دکھانے کو تیار نہیں، اور یہی سچویشن سندھ میں پیپلز پارٹی، اور ہو بھی نہیں سکتی سر۔ اس کی وجہ یہ ہے کہ 18ویں ترمیم کے بعد صوبے سب سے زیادہ با اختیار ہیں، اختیار بھی صوبوں کے پاس اور پیسہ بھی صوبوں کے پاس، تو وہ کیسے پھر اس کو جو ہے وہ یہاں پہ کمپرومائز کریں گے۔ اور میثاق جمہوریت میں جو طے کیا گیا، اس میں بھی یہ بات جو ہے وہ طے کی گئی کہ جہاں جس کا مینڈیٹ ہوگا اس کو تسلیم کیا جائے گا۔ میثاق جمہوریت پہ ان جماعتوں کے دستخط موجود ہیں، یہ تو اس کو فالو کریں گے، اور مجھے لگتا ہے کہ یہ جو تاثر ابھر رہا ہے کہ وزارت عظمیٰ کے لیے پیپلز پارٹی اور نون لیگ کو مائنس کر دیا جائے اور اس اتحاد کو زیادہ مؤثر بنانے کے لیے کسی تیسری جماعت کو وزارت عظمیٰ کا عہدہ دے دیا جائے، اور اس کے علاوہ سینٹ، صدر اور اسپیکر قومی اسمبلی کے عہدے، اسی طرح ڈپٹی اسپیکر، ڈپٹی چیئرمین سینٹ کے جو عہدے ہیں، یہ ان جماعتوں کے اندر جو ہے ان کی تقسیم کر لی جائے۔ تو یہ ایک تاثر پایا جا رہا ہے، یہ ایک رائے بھی سامنے آئی ہے، اس پر بھی جماعتیں بڑی سنجیدگی کے ساتھ غور کر رہی ہیں۔ ایون کہ مسلم لیگ نون اس بات پہ بھی غور کر رہی ہے کہ اگر انہیں وزارت عظمیٰ کا عہدہ کسی دوسری جماعت کو دینا پڑتا ہے تو پھر پیپلز پارٹی کو عہدہ بھی نہ دیا جائے بلکہ کسی تیسری پارٹی کو۔ اب وہ تیسری پارٹی کون سی ہو سکتی ہے سر؟ اس میں MQM کے پاس 17 سیٹیں ہیں، یہ بھی ہو سکتے ہیں، اور اسی طرح اس کے علاوہ ان میں جو ہے وہ JUI کے پاس بھی سیٹیں ہیں، کاف لیگ کے پاس بھی سیٹیں ہیں، IPP کے پاس بھی سیٹیں ہیں۔ تو کوئی بھی دوسرا جو ہے، یعنی کہ اتحادیوں میں سے کسی دوسری چھوٹی جماعت کو یہ عہدہ جو ہے وہ دے دیا جائے، لیکن حتمی فیصلہ جو ہے وہ اگلے چند گھنٹوں میں آپ کے سامنے آ جائے گا۔ لیکن مجھے یہ لگتا ہے کہ اتنی بڑی قربانی شاید یہ نہ دیں، اور نون لیگ یہ چاہے گی یا شہباز شریف صاحب یہ چاہیں گے کہ وزارت عظمیٰ مسلم لیگ نون کے حصے میں آئے، کیونکہ اس وقت جو سچویشن پیدا ہو چکی ہے اس میں تو پھر چھوٹے میاں صاحب جو ہیں وہ زیادہ با اختیار ہو سکتے ہیں یا زیادہ جو ہے وہ قابل قبول ہو سکتے ہیں، اور انہوں نے 16 ماہ کی حکومت چلائی ہے، تو ہو سکتا ہے کہ وہ خواہش مند بھی ہوں گے کہ ظاہر ہے جی وزیر اعظم بننا چاہیے، اور میاں صاحب کی یہ خواہش ہے کہ اگر پنجاب میں ہمارے پاس ایک واضح اکثریت ہے تو پھر یہاں پہ مریم نواز جو ہے وہ وزیر اعلیٰ ہوں، اور مریم نواز کے حوالے سے یہ اصولی اتفاق کیا بھی جا چکا ہے اور اتحادیوں کو اس بابت آگاہ بھی کر دیا گیا ہے۔ لیکن اسی میثاق جمہوریت کا جو میرا خیال ہے کہ اس وقت سب سے زیادہ فائدہ ہے نا، وہ اڈیالہ والے کو ہو سکتا ہے، عمران خان کو ہو سکتا ہے، کیونکہ میثاق جمہوریت میں جب یہ کمٹ کر لیا گیا کہ مینڈیٹ کا ہم احترام کریں گے، تو پھر KPK میں بھی تحریک انصاف کے مینڈیٹ کا احترام ہونے جا رہا ہے۔ تو غیر اعلانی طور پہ اور بغیر کسی دستخط کے عمران خان بھی اس میثاق جمہوریت کے بینیفیشری ہونے جا رہے ہیں۔ لیکن اب معاملہ ہے عمران خان اور آزاد حیثیت میں PTI کے بینر کے نیچے منتخب ہونے والوں پر کہ وہ اس کا جواب کیسے دیتے ہیں۔ اگر تو انہوں نے یہ جو اس وقت سازش کا بازار گرم کر رکھا ہے، ملک میں افراتفری پیدا کر رکھی ہے، اور میں نہ مانوں کہ وہ پالیسی پہ چلیں گے اور وہ یہ کہیں کہ جناب جہاں پہ ہم جیتے وہی ٹھیک اور باقی سب جھوٹ اور غلط اور دھاندلی، تو پھر یہ معاملہ مجھے لگ رہا ہے خراب ہو جائے گا۔ اور اگر معاملہ خراب ہوا تو سر یہ پاکستان ہے، اتھے چلتا ہے مینوں نوٹ وہا میرا موڈ بنے،
اور جس طرح میں نے پہلے بتایا تھا نا کہ ان پہ اخلاقی طور پہ کوئی پابندی تو ہو سکتی ہے، قانونی پابندی کوئی نہیں ہے۔ یہ جو آزاد آئے ہیں نا، یہ پھر اس کا جو ہاف ہے وہ کہیں کسی اور گروپ میں بھی کنورٹ ہو سکتا ہے، اور اگر ہاف والا کہیں اور چلا گیا اور وہاں پہ پارٹی پوزیشن چینج ہو گئی تو سر 5 سال پھر آپ احتجاج کرتے رہیں، ڈگڈگی بجاتے رہیں، اس سے فرق نہیں پڑے گا، حکومت بن جائے گی۔ لیکن میرا یہ خیال ہے کہ حالات کی سنگینی کو، نزاکت کو سمجھنا چاہیے، اور سیاسی فہم و فراست کا مظاہرہ کرتے ہوئے ملک کو اس ہیجانی کیفیت سے نکالنے کے لیے جس طرح باقی سوچ رہے ہیں، اڈیالہ والے کو بھی ایسی سوچ کا مظاہرہ کرنا چاہیے تاکہ ملک آگے بڑھے۔ لیکن ابھی تک مجھے اس کی امید نظر نہیں آ رہی، جس طرح کا ان کا جو ہے وہ ریئیکٹ آ رہا ہے، جس طرح وہ حرکتیں کر رہے ہیں نا، مجھے لگ نہیں رہا، لیکن امید تو رکھنی چاہیے نا۔ لہٰذا مجھے یہ امید ہے، آپ دوست ضرور بتائیے گا کہ آپ کو کیا لگتا ہے کہ عمران خان کیا رسپونڈ کریں گے، یہ تحریک انصاف کے جو آزاد آئے ہیں یہ عمران خان کے ساتھ کتنی وفا کریں گے، اور مینو نوٹ وفا میرا موڈ بنے، کیا یہ نوٹ شوٹ چلے گا یا پھر کوئی ایسی حرکت نہیں ہوگی؟ بتائیے گا ضرور، کمنٹ سیکشن حاضر ہے۔ لیکن اس کے ساتھ ساتھ جن دوستوں نے ابھی تک چینل کو سبسکرائب نہیں کیا، چینل کو سبسکرائب کر دیں، ویڈیو کو لائک اور اپنے فرینڈ سرکل میں شیئر بھی کیا کریں۔ اب تک اتنا ہی، اللہ حافظ۔